गुरुजी, ये सतरी संगत गंगा गोमती, ये ये सुरसत काशी परियागा, लाखों करमीण में उबरे। ये डरे जमड़ों रा भागा, लाखों पापीड़ा इनमें उबरे। हरी ये दूजी ने पहलाद जी, ये सतसंग नारद संग कीनी, दूजी ने पहलाद जी, ये सतसंग नारद संग कीनी, विष्णुपुरी बैकुंठ में। सुरपत आदर वाने दीनी, सतरी संगत गंगा गोमती। अरे भाई, अरे। हरी रत्नो कर मारे शिवरी भीलणी। रोमा नेमा और देना, रत्नो कर मोरे शिवरी भीलणी। ये रोमा नेमा और देना, सतसंग रे परताप से। ये पाई सुख री धोमा, सतरी संगत गंगा गोमती। हरी सेत खोने रो रे खवासता। अरे भाई, अरे, मारे मर गया बा। नरपत कन्या सितलाई, सेत खोने रो रे खवासता। नरपत कन्या सितलाई, सतसंग रे परताप से। ये भूखो पेट सदाई, सतरी संगत गंगा गोमती। हरी सतसंग भोमसे रघुवर नीसरे। शरणे आलम लागी, सतसंग भोमसे रघुवर नीसरे। रज शरणों री लागी, शरण आयली। किस्मत मोयले री भागी, सत री संगत गंगा गोमती। ये धूरी धरे रे गधे शीश पे। ईसर मने भाई धूरी धरे ओ गधे शीश पे। ईसर मने भाई जिण रज से रे आल्या उबरी। अरे, अरे, अरे। रज होद गजराई, सत री संगत गंगा गोमती। जीवता ही रो थे। जीवो सा जीवो, आप ही घणा तो महात्मा फुरमावे। चोखा घणा फुरमाई सा। महात्मा कहवे सतसंगत है जको है गंगा गोमती। गोमती। चाहे गंगा सो को, चाहे गोमती को, चाहे सरस्वती को, चाहे काशी को, चाहे प्रयागा। हाँ सा। हाँ सा। सतसंगत गंगा गोमती सरस्वती काशी प्रयागा। प्रयागा। लाखों अकर्मी पापी अणमें उबरे जको रे डर जमो रा ही भागा। भागा है, नड़े। महात्मा कहवे चाहे गंगा वो, चाहे गोमती वो, चाहे सरस्वती वो, चाहे काशी वो, चाहे प्रयागा। हाँ सा। पण हेंगाऊं श्रेष्ठ मानी है सत्संग ने। सत्संग ने हेंगू बत्ती मानी है। के भाई सबों रे गुरु आ सत्संग है। अरे, अरे। अन सत्संग बिनो किनी मोक्ष नी वे, चाहे भले गंगा वे, अन भले गोमती वे। अरे सा। हाँ सा, सत्संग ने मानी है सबऊं श्रेष्ठ। अरे। हाँ सा। दूजी न पहला जी। अरे। दूजी न पहला जी देखो कहूँ राम जी री सत्संग करी है मणो है जको सत रो संग करियो 5-5 साल री अवस्था रे में। अरे सा। और भक्ति रे कारण वो शरीर ने आम घर छोड़ दियो। अरे। 5 साल री अवस्था रे में घर छोड़ दियो राम जी रे भरोसे माथे। हाँ सा। दूजी न पहला जी सत्संग नारद संग कीनी। विष्णुपुरी वैकुंठ में सुरपति आदर वोने दीनी। दीनी। सतसंगत गंगा गोमती सुरसती काशी प्रयागा। प्रयागा। लाखों अकर्मी पापी अणमें उबरे जको रे डर जमो रा ही भागा। भागा है। हाँ सा। इंसान वार में नहीं रे। हाँ सा। अरे। पछे रतनो करमो शिव री भीलणी। भीलणी। रतनो करमो शिव री भीलणी, जात री भीलणी भलो ही वे करी। हाँ सा। देखो, है तो माळा रा पद है, बाकी जात हूँ की लेणो देणो कोनी। हाँ, लेणो देणो कोनी सा। पद है माळा रा। माळा रा जणा राम जी मिलिया सा। और पद है पढ़ाई रा। अरे। आज भलो ही जो हरिजन वे कनी पढ़ गो वे तो कलेक्टर बण जावे। बण जावे सा। आ कोई थोड़ो ही जे का दो भाई ऊंची जात रा वे जे के बणे। हाँ सा। ए पद है पढ़ाई रा, ए पद है माळा रा। माळा रा। जको रा नोम हाले। हाले सा। हाँ, रतनो करमो शिव री भीलणी रोमा नेमा और देना। देना। सतसंगत रे परताप सूं वां पाई है सुख री धोमा। धोमा। सतसंगत है गंगा गोमती सुरसती काशी प्रयागा। प्रयागा। लाखों अकर्मी पापी अणमें उबरे जको रे डर जमो रा ही भागा है। हाँ। हुकम। बस महात्मा कहवे देखो, सेत खोने रो खवासता। खवासता। सेत खोने रो खवासता कुण हो? हरिजन हो। अरे। हाँ। खवासता, परेसता किने के? सेत खाने रो खवास था, नरपत किन्या सित लाई। लाई। आप वो हरिजन है जको देखो एक दन आपरी धणियोणी रे हाथे हाथे रावळे में गयो परो। गयो परा है। रावळे में गयो परो तो वा राजकमरी, वा सुग्योनी लड़की, वा माळा फेरण वाळी। अरे। आप देखो माने रोटियों घाली लाने, वे रोटी लेन घरे आया रा। आया रा है। रोटी लेन घरे आया ने उण भंगी रे देखो कहूँ जची है जको वो ऊंधो मासो ढाळ ने रियोणो करने हूगो। हूगो है। रियोणो करने हूतो जणो वा धणियोणी बोली रे बेटी रा बापो, थने कानो जोर आयो, आपे हाथे हाथे गया जड़े राजी बाजी। हाँ सा। पाछा घर आया जड़े राजी बाजी। हाँ सा। और हमें थने एड़ो कहूँ जोर आयो जो थे रियोणो करने हूगा? हूगा, थने कणी की नी। तो के तू तो रियोणो रो कहे ने मूं तो मरूं। मरूं मूं तो। अरे मरो काण रू, वियो कहूँ? अरे। के किकर कहूँ है जको वा राजकमरी है। हाँ सा। भाई उने कण घड़ी ने आपों ने कण घड़िया? घड़िया। के वो घड़ण वाळो किरतार हागे ही जे। हागे जे, दूजो कोणी कोनी। घड़ण वाळो वो सबने संसार ने घड़ने वाळो वो धणी एक ही जे। अरे, अरे। तो एक है तो अन्य तो कोई निकमो बेंद घड़ी कहूँ, अने जो भगवान रूप दियो। अरे। तो रूप दियो तो देखो, ऐ माळा रा परियोण है। अरे। माळा बिनो रूप नी मिले। वो तो भाई माळा फेरी जको री बातों है, वा सुग्योनी लड़की माळा फेरण वाळी। अरे। अरे मारा कर्म है रूप दियो तो थोरो कहूँ लियो? थाने कहूँ देण आई? थाने कहूँ देण आई के नहीं? अरे। उणूं मारो ब्याव करावती वे। अरे लो। तो मूं जीवूं नी, मूं तो हमें मरूं। हाँ सा, हमें मरूं। हाँ, तो उण धणियोणी कियो रे, अण बिसे तो थे मरणे में हावड़े। हाँ सा। आ जान मैं राजा ने बात करी तो राजा पूरे परिवार ने को छोड़े नी भाई, उणो नाम राजा है। राजा लीला कोटो में होम दई। पूरे परिवार ने लीला कोटो रे में होम दई। अरे। और अण बिसे तो ओ हकरो है जो थे एक ही मरो। हाँ सा, रो रोवा निटा में हो। हाँ सा। अरे। तो देखो उण कहूँ जिद झेलियो तो 4-5 दिन बैठो ही नी वे। अरे। तो उण भंगण देखियो के भलो इयो मरो, के भलो इयो मरो। इयो मरो। हाँ, वो तो नी तो ही मरी। अरे। तो देखो वा साथी करन रावळे में गी परी। अरे। रावळे में गी परी तो वा तो राजकमरी सत्यवादी लड़की माळा फेरण वाळी। अरे। वा हदई लान घाले ज्यों रोटी घाल दी। घाल दी है। पाछो लारे देखियो के ऊभी। आगी पाछी नी हिरके। ऊभी जणो कह्यो, भाई थू भळे क्यों ऊभी, थारे कोई कमी री कहूँ? ओ, मैं तो लाऊं भळे। ऊभी क्यों? अरे। कह्यो, बापजी, मैं कोई आपने बात कहणी चाहूँ। चाहूँ हो। केड़ी बात कहणी चावे? अरे। तो ही देखो, हमें घणियारी रियो बळन की, तो ही होरा कहीजे कोनी। हाँ सा। हमें बा यूं दूजे। अरे, अरे। राजकमरी ने ठा पड़ गो, बात बेटी कोई अनोखी है, आ कह नी सके। हाँ सा। जणो कह्यो, तू दूज मती वे, जैड़ी बात कह दे, जैड़ी वे जैड़ी कह दे, तू होश मत कर। हाँ सा। कह्यो बापजी, कहूँ कहूँ, मारो वो नैने मुंडे कहीजे कोनी के नहीं। सौ ही गुना माफ है, तू वे जकी कह दे। हाँ, कह दे तू। कह्यो बापजी, थारे भंगी रो हियो फूट गो, कहूँ कहूँ? कहूँ? किकर वियो? के वो तो आप हूँ ब्याव करणो चावे। चावे है। बाई जी हंस परा न बोलिया, देखो सुग्योनी तो सुग्योनी रही। अरे, अरे। आप हंस ने बोलिया, ब्याव तो करे तो की कोनी, मैं कर देऊं। अरे। भंगण देखियो और एड़ी होरी कीकर होंकरी। हाँ सा। हाँ, हाँ, ब्याव तो मूं कर देऊं, पण मारे एक बात री शर्त है। हाँ सा। अण शर्तों में पास वही तो ब्याव करूं, नी जणो तो किकर करूं? अरे। के बापजी केड़ी, फुरमावो। हाँ सा। के एक तो है जको नीचपणो बारे काढ़ दीजे। काढ़ दीजे बारे। तो देखो, नीचपणो वे नी, जणो ज मनक ऊंसो नीसो वे, बीजो मनक रो कहूँ ऊंसो वे ने कहूँ नीसो वे। हाँ? ओ ऊंसो नीसो है जको बुद्धि ज है। बुद्धि है तो ऊंसो ने बुद्धि नी है तो नीसो। नीसो। मिनख रो ऊंसो नीसो वे कहूँ? अरे, अरे। तो थारे में जको नीचपणो है नी, हाँ। ओ बारे काढ़ दीजे। काढ़ दीजे। बिल्कुल एकदम साधारण वे जा, मैं कोई तरह रो मैं नीचपणो रहणो ही नी चाहिए। चाहिए। कसरो बारे काढ़ दीजे, एकदम सीधो साधारण वे जाइजे। वे जाइजे। और पछे भगमा वस्त्र लगा दीजो। लगा दीजो। और पछे आपरे भाकर हीरकी कोई मंडी देखो। देखो। उण मंडी रे में जा। अरे। 6 महीना तक एक लिव लगान माळा फेर दीजे। फेर दीजो। हातवें महीने में मैं आन थांऊं ब्याव कर देऊं। कर दो। जा कह दे थारे घरे धणी ने, अण बातों रे में सही वेगो। हाँ, तो ब्याव तो मैं ब्याव ही कर देऊं, और सही नी वियो तो दूजो ब्याव करणो आवे मने। अरे, अरे। हाँ, पछे देख, देखो, पास वे, कीकर वे। अरे। जा कह दे थारे घरे धणी ने। हाँ सा। भंगण दौड़ी दौड़ी आई, घेरे कह्यो, हमें तो बैठा को कनी हो, थोरो हगपण करना आगी, हमें कहूँ होता। बस बैठो वियो। कीकर वियो? हाव हावळ वियो, हगपण तो तय कर दियो। कर दियो। अरे हगपण तो तय कर दियो, पण ब्याव री कितनी जे जे। हाँ सा, ब्याव यो। अरे ब्याव रे आडा तो कई भाकर पड़ी आई जे, कठे ब्याव ने जे जे। हाँ, जेज घणी है भाई। तो कीकर? के कीकर कहूँ, बाई जी कह्यो, पहला तो नीचपणो बारे काढ़ दे। ओ भंगीपणो हंबळो ही बारे काढ़ दे, कसरो हंबळो ही बारे काढ़ दे, एकदम सीधो साधो वेजा। वेजा। पछे भगमा वस्त्र लगाओ। लगाओ। पछे, के पछे कोई अपर लुणाव हीरकी मंडी देखो। मंडी रे में जा। अरे। और सित लगा, एक लिव लगा, 6 महीना तक माळा फेर दीजे। फेर दीजो। हातवें महीने में मैं ब्याव कर दूं। कर दो। जाओ, मारो वचन है। अरे, अरे। हमें देखो, उणने कहूँ लगन लागी है। लागी है। आप एकदम सीधो साधो वेगो। वेगो है। ओतरा साफ है नी, जणो है कसरो बाहर निकल जावे। हासोणी से कसरो क्यों बाहर काढ़े की? अरे। एकदम ओतरा सिद्ध वे जगन है, बातों सिद्ध हो जावे। हो जावे है। हमें आप है जो देखो कहूँ महाराज बणियो। अरे। हमें उण मंडी रे में जान कहूँ सित लगायो। जय हो। एक लिव लगा और अठूं लगा उठ तक डोरी एक लगा दी। लगा दी है। एक डोरी लगा न आप कहूँ माळा फेरणी हरू करी, महाराज रो खाली खोळियो पड़ियो अठे। अरे, अरे। और खाली वो मिणियो हाले। बाकी उठे महाराज री तो आंख ही नी खुले, डोरी ठेठ अमर लोक में लगा दी। लगा दी है। हमें यूं करतो करतो दिन तो निकल गा। अरे, अरे। 6 महीना पूरा विया न वो ज राजा। जय हो। उण कंवरी रो पिता। जय हो। वो राजा केवे, रोणी, अपर अठे जो मंडी रे में एड़ा महाराज थापे, एड़ो साधु माळा फेरे। अरे, अरे। जकों री परगा विदेशों में गी। अरे उठूं लोग दर्शन करने आवे। हाँ सा। और अपे खने बैठा जो महाराज रा दर्शन करिए ही कोनी। करिए ही कोनी। तो रोणी सा केवे, सा हमें ही हालो कर। हाँ, हमें हालो। हमें ही हालो, हाल कहूँ बेगो है, हमें ही हालो हड़के। हाँ, दर्शन करना वो। आ पालकी जोत ने राजा ने रोणी बीर विया महाराज रा दर्शन करने जावे। जावे है। तो अठनू राजकंवरी है जको वो आंगलियों माथे लेखो करियो, महाराज रे 6 महीना पूरा वेगा कहूँ। वेगा, वेगा। आप है जको यूं विचार करियो, वास्तव में 6 महीना तो पूरा तो वेगा। वेगा है। माळा तो महाराज कहूँ केड़ी फेरी, पण 6 महीना तो पूरा वेगा। वेगा है। हमें आप है जो बाई जी कह्यो, जय हो। के सा माँ बाप जावे जठे तो मैं ही हाल सकूं। हाँ, ते। तो राजा कह्यो, कांई बाया थू ही हालणो चावे? हाँ सा, मैं ही हालणो चाहूँ। चाहूँ, दर्शन तो मूं ही करूँगे। हाँ, तो भले हालो कर। हालो। आप देखो माँ बाप और हाथे बाई जी है जो गया पर महाराज रा दर्शन कराने। अरे। उठे पालकी छोड़ ने राजा जान महाराज रा दर्शन करिया, महाराज ने तो देखो डंडोत करी, महाराज ने परकमा दीदी। हमें उठे है जको महाराज ने भेंट पूजा करे तो की लेणो देणो कोनी, महाराज तो उठे है कोनी। अरे। खाली खोळियो पड़ियो। जय हो। राजा साहब कियो, वारे वाह महाराज, धन्यवाद है भाई, थारी मात पिता ने वास्तव में माळा फेरी भाई। फेरी है। एड़ो माळा फेरण वाळो साधु मैं तो दुनिया में को देखियो। देखियो। हमें राजा साहब पास आया ने कह्यो, रोणी साहब, वास्तव में मन कह जका बात सही है। हाँ। एड़ो साधु भाई मैं तो दुनिया में ही नी देखी। हाँ, माळा फेरण वाळो। माळा फेरण वाळो तो। अरे। हमें रोणी सा गया। रोणी सा गया, देखो महाराज ने परकमा दे, डंडोत करी महाराज ने, जो को रोणी साहब देखियो। भेंट पूजा करो तो महाराज ने कहूँ लेणो देणो। ढिगलो पड़ियो अठे तो। हमें आप पास आया। अरे। के राजा साहब, बिल्कुल सही बात है भाई, महाराज तो माळा फेरणी हो तो एड़ो मैं तो नी देखी। अरे। बाई जी कयो, महाराज ब्याव करी परो कीकर है? अरे, अरे। हमें बाई जी किया। जय हो। बाई जी किया, बाई जी ने तो बात सुनियो नी लड़की, उणने है बात रो ध्यान है तो। अरे। बाई जी जान देखो महाराज रे एक अंगूठो लगायो, महाराज री ओंख्यो खोला दी, भैंस दे तो। जय हो। महाराज चेतन विया। विया है। महाराज चेतन विया उण टाइम रे में बाई जी कयो, बापजी। हाँ। मैं आगी, हमें ब्याव करो तो, ब्याव करो तो मैं तैयार हूँ, मैं जबान हारूं नी। हाँ सा। कह दियो जो कह दियो, ब्याव करणो। करणो। महाराज तो लंबा वेगा धके। अरे। धके लंबा वेगा, कयो, बापजी, मने नारकी में मती नोखजो पाछो। हाँ सा। मैं आपरी कृपा हूँ मैं अण भवसागर हूँ पार वेगो। वेगो हूँ। तो हमें मने नारकी में क्यों नोखो पाछो? हाँ सा। हे महाराज, आप मारे माथे कृपा करी, मारे लिए भगवान कहूँ तो ही थे, अरे मारे लिए गुरु महाराज कहूँ तो ही थे, मारा मायत कहूँ तो ही थे। हे बापजी, मने अण भवजळ हूँ पार कर दियो, तो हमें पाछो मने नारकी में मती नोखो। नोखजो। तो देखो, उड़ा गुरु महाराज वे जणो बेड़ा पार वे। वे है। बस सुग्योनी लड़की जो देखो उणने एकदम भविष्य हुदरगो हरिजन रो। अरे, अरे। जात हूँ की लेणो देणो कोनी। जय हो। तो आप कहवे सेत खोने रो कवास्ता नरपत किन्या सित लाई। लाई। सतसंगत रे परताप सूं देखो वाने भूपों ही भेंट चढ़ाई। चढ़ाई है। सतसंगत गंगा गोमती सुरसती काशी प्रयागा। प्रयागा। लाखों अकरमी पापी अणमें उबरे जकों रे डर जमों रा ई भागा है। हाँ साहब, पछे आप कहवे कि हाँ, सतसंग भूमि से रघुवर नीसरे। नीसरे। सतसंग भूमि से रघुवर नीसरे, वा रज सरणों री लागी। लागी। शरण अहिल्या ऊबरी ज्योंरे दुर्मत मोयला री भागी। भागी है। सतसंगत गंगा गोमती सुरसती काशी प्रयागा। प्रयागा। लाखों अकरमी पापी ऊबरे ज्योंरे डर जमों रा ई भागा है। हाँ, पछे के धूरी धरे गज शीश पे। शीश रे। धूरी धरे गज शीश पे ईश्वर मन भाई। भाई। जिण रजी से अहिल्या ऊबरी वा रजी आज ही होदे गज राई। राई है। अहिल्या ऊबरी जगह रजी है नी, आज ही वो हाथी थूंडो भर भर ने माथे फेंके भाई, वा कठी मने भी मिल जावे। हाँ, तो मारी उद्धार वे जा। तो मारे ही शरीर रो मोक्ष वे जावे। वे जा है। अच्छा, जय हो। अरे, अरे। जान आ गया? बात ठीक है।